शोदाए करबला मौला जे शहीदन के पुरसो ॾियण लाइ 11 मुहर्रमुल हराम ते बेहाला शहर में अज़ादारी जो सिलसिलो जारी रहियो। इन सिलसिले में दरगाह सखी शाह मुराद मां ज़ुलजना सां गॾु हिकु वॾो मातमी जुलूस बरामद कयो वियो, जंहिंमें अज़ादारनि सीना ज़नी कंदे मातम कंदा रहिया। जॾहिं त शहर जे केतिरनि ई इमाम बारगाहुनि, जंहिंमें मरकज़ी शिया इमाम बारगाह सैयद सुमार शाह अरबाब मंगणहार साथी बोड़ो मस्जिदुनि जो एहतमाम कयो वियो, जिन खे मुख़्तलिफ़ उलमाए करामनि ख़िताब कयो। ॿिए तरफ़ हर साल जीअं हिन साल बेहाला पुराणा में शहीद करबला जी याद में शहर जे मुख़्तलिफ़ इमाम बारगाहुनि सैयद फैज़ मोहम्मद शाह सैयदनि जी करबला कोरी अरबाब उमरानी इमाम बारगाहुनि तां अलम पाक ज़ुलजना ताबूतनि सेजन सां वॾा मातमी जुलूस बरामद कया विया, जेके पंहिंजनि मुक़रर रस्तनि सां थींदा राति जो देर सां सैयदनि जी करबला ते इख़्तिताम पज़ीर थिया। उन मौक़े ते ज़िले पुलिस पारां मज़कूरा मातमी जुलूसनि लाइ 200 पुलिस एहलकारनि खे मुक़रर कयो वियो हो। मज़कूरा मातमी जुलूसनि में खानोट, मुल्ला सावणी, सरवरी मोहल्ला, ॻोठ पीरन जूं लांढियूं, ॻोठ मन्नू माछी, ॻोठ अछी मस्जिद जे रहंदड़ मोमिननि तमामु घणे अंग में शिरकत कंदे सीना ज़नी ज़ंजीरनि गिड़ज़नि सां मातम कयो।